अज्ज दे इस कार्यक्रम दे मुख्य अतिथि प्रोफेसर बी.एस. सहाय जी, फाउंडर डायरेक्टर ऑफ आईआईएम जम्मू, श्री गोवर्धन सिंह जम्वाल जी, chairman Kunwar Viyogi memorial trust, Shrimati Poonam Singh Jamwal ji, founder of Kunwar Viyogi memorial trust, professor Veena Gupta ji, vice president Dogri संस्था जम्मू, ते इस सभागार च बैठे दे जम्मू दे मन्ने परमन्ने दे साहित्यकार साथियो, डोगरी प्रेमियो, जम्मू निवासियो, सारें कोला पैह्ले मैं कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दा दिल दी गैहराइयें थमां शुक्रिया करना जे उ'नें मिगी इस प्रेस्टिजियस सम्मान दे काबल समझेआ ते मिगी एह् सम्मान दित्ता। अज्ज तुं'दे सामनै छड़ा सम्मान निं दित्ता, तुसें दिक्खेआ होना ऐ, इन्ना मता समान बी दित्ता। में सोचा दा हा, हून बस करदे न, हून बस करदे न। इक चीज, दूई चीज, त्री चीज, में बी बड़े सम्मान होंदे दिक्खे दे, बहुत दिक्खे दे। साहित्य अकादमी च बी सम्मान होए दा ऐ, इन्ना सम्मान कुतै निं मिलेआ। बड़ा बड़ा शुक्रिया। एह् दरअसल तुं'दे दिल दा प्यार, तुं'दे दिल दा हिरख मेरे वास्तै जाहिर करदा ऐ। और मैं बहुत बहुत शुक्रगुजार आं। अज्ज दा एह् सम्मान हासल करियै, जि'यां में आखेआ, सम्मान हर जगह बी होए न, अज्ज मिगी बड़ा गर्व होआ दा ऐ। गर्व इस वास्तै होआ दा ऐ, ओह्दे कुछ कारण न। इक कारण ते एह् ऐ कि थोह्ड़े जेह् अरसे च, कुंवर वियोगी ट्रस्ट दे बनने दे थोह्ड़े जेह् अरसे च, कुंवर वियोगी ट्रस्ट ने अपना इक ऐसा स्थान बनाया ऐ, अपनी इक ऐसी जगह बनाई ऐ कि सारे लोकें दे दिल च इस ट्रस्ट वास्तै इक बड़ी इज्जत और ओह्दे कोला बड्डी चीज मैं तुसेंगी दस्सना चाह्न्नां, तुं'दे ट्रस्ट कोला एक्सपैक्टेशंस बधाइयां। और ओह्दी वजह एह् ऐ कि तुं'दे ट्रस्ट दा जेह्ड़ा सोच ऐ, जेह्ड़ा नजरिया ऐ, ओह् इन्ना ओपन ऐ। अज्ज जि'यां तुसें जेह्ड़ी स्पीच दित्ती ऐ, एह् स्पीच कोई फार्मल स्पीच नहीं ऐ, एह् दिल चा निकली दी स्पीच ही। तुं'दे मन दे उद्गार हे, जो कुछ तुसें अपने मन च मसूस होया, ओह् तुसें गल्ल कीती। और मैं इस गल्ल च विश्वास करना बड़े पक्के तरीके कन्नै that honesty is the best policy। जेह्ड़े लोक ऑनेस्ट होंदे न, ऑनेस्ट तरीके कन्नै अपनी गल्ल करदे न, साफ गोई कन्नै गल्ल करदे न, ओह् लोकें तक पुजदी ऐ, दिलें तक पुजदी ऐ। इसलेई तुं'दे ट्रस्ट कोला लोकें गी बड़ियां उम्मीदां न, उ'नें लोकें च मैं बी आं। और असल च एह् गर्व मसूस करना इसलेई ऐ, तुस दिक्खो कि मेरे कोला पैह्ले कुसी कुसी अवार्ड मिले दा ऐ। पद्म श्री मिसेस पद्मा सचदेव गी एह् अवार्ड मिलेआ, वेद राय जी गी एह् अवार्ड मिलेआ, छत्रपाल जी गी अवार्ड मिलेआ, ते अज्ज तुसें मिगी अवार्ड देइयै उं'दे कन्नै खड़ा करी ओड़ेआ। एह्दे कोला बड्डे गर्व दी गल्ल मेरे वास्तै केह् होई सकदी ऐ? एह्दे कोला बड्डा मेरे लेई something to feel proud about, I don't think होर कोई गल्ल ऐसी होई सकदी ऐ। तुस जानदे ओ, में अज्ज पब्लिकली शेयर करी सकना that how hesitant I was to get this, to ask for this award. इ'नें जिसलै मिगी आखेआ, में ना करी दित्ती। में आखेआ, "नेईं, में नेईं लैना।" इ'नें फिर इंसिस्ट करदे रेह्। में आखेआ, "नेईं।" बट then इ'नें आखेआ, "एह् अस देआ ने आं तुसें, अस मसूस करने आं कि तुस इस काबल ओ, इसलेई तुस देओ।" में इं'दे उस सैंटीमैंट गी अपने रखदे होई में आखेआ, "अच्छा, चलो।" और उस इ'नें लोकें दी श्रेणी च मेरा नांऽ बी ओह्दे बिच जाना मेरे वास्तै वाकई बड़े गर्व दी गल्ल ऐ। दूई गल्ल ऐ कि जिस व्यक्ति दे नांऽ उप्पर एह् पुरस्कार रक्खेआ गेदा ऐ, कुंवर वियोगी, ओह्दे बारे च उं'दी इक बड़ा अजीब इतिहास रेहा ऐ डोगरी साहित्य च। अजीब इतिहास एह् रेहा ऐ कि उ'नेंगी द'ऊं कताबें दे आथर दे तौर उप्पर सारे जानदे हे कि इ'नें इक घर कताब लिखी दी ऐ, बड़ी खूबसूरत, बड़ी अच्छी, और इक्को कविता, एड्डी लम्मी कविता ओह्दे बिच, एंड दूई पैह्लियां बांगां, डोगरी दी पैह्ली सानेट्स दी कताब, ओह् बी पैह्ली ही ते एह् बी इक किस्म दी पैह्ली ही। लेकिन समझेआ जंदा हा कि एह् दो कताबां लिखियां। और ओह्दे बाद जम्मू दे साहित्यक आकाश उप्परा एह् आहिस्ता, आहिस्ता, आहिस्ता फेड होई गे। आम तौर उप्पर जेह्ड़े साहित्यकार होंदे न, कोई बी साहित्यकार, छोड़ियै जिंदगी दे कुसै बी सफर च होंदे न, ओह् आस्ता, आस्ता वक्त दी धूड़ उं'दे उप्पर बल्लें, बल्लें, बल्लें पौंदी ऐ ते ओह् फिर पिच्छे, पिच्छे, पिच्छे होंदे जंदे न। इक दिन लोक उ'नेंगी भुल्ली जंदे न। कोई अच्छे साहित्यकार, कोई अच्छे जिंदगी च कम्म करने आह्ले कुछ थोड़ी देर तक चेता रक्खे जंदे न, जोर शोर कन्नै बी चेता रक्खे जंदे न, पर बल्लें, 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 बल्लें ओह् उस वक्त दी धूड़ हेठ दबोई जंदे न। कुंवर वियोगी वाहिद इक ऐसे राइटर होए न जेह्ड़े जदूं है हे, जिन्ने ओह् अदूं हे, अपने जाने बाद 26 गुणा ज्यादा होए ओह्दे कोला। अस उ'नेंगी द'ऊं कताबें दा आथर समझदे हे। उं'दे जाने बाद 25-26 कताबां उं'दियां होर आइयां। असें मतलब डोगरी दे साहित्यकारें गी इस गल्ल दा पता ही ना हा कि इन्ना सरमाया उं'दे कोल हा, इन्ना उ'नें लिखे दा हा, और ओह् उं'दे जाने दे बाद आया। तो एह् इक ऐसे साहित्यकार जेह्ड़े अपने जीवन च जिन्ने हे, ओह्दे कोला केई गुणा बद्ध होइयै हून साढ़े सामनै अज्ज आ करदे न। इस्सै करी ओह् बधदे ही जा करदे न। बाकी साहित्यकार बल्लें, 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 बल्लें मिटी जंदे न, लेकिन कुंवर वियोगी आहिस्ता, आहिस्ता, आहिस्ता आ दे न। पिच्छे जेही उं'दा मोनोग्राफ बी आया, मी लब्भेआ निं, ओह् तुसें आह्नेआ? अच्छा, एनीवे, उसी अज्ज अस दिखगे। तो ओह् बी अज्ज आया। और एह् बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि एह् ऐसा साढ़ी डोगरी च होआ, साढ़ी डोगरी च होआ। इक जेह्ड़ी त्री गल्ल ऐ, जेह्दी बजह करी, एह् में तुसेंगी हून दस्सां ना, में की गर्व मसूस करा ना, में एह्दे कन्नै जुड़ने दा अपना जेह्ड़ा सुख ऐ, जेह्ड़ा गर्व ऐ, ओह् तुं'दे कन्नै शेयर करा ना। एह् गल्ल होई चुकी ऐ, थोह्ड़ी बहुत होनी गै ही, एह् बची निं सकदी गल्ल होए बगैर। ओह् एह् ऐ कि पूनम सिंह जम्वाल ने जो कुछ अपने पिता लेई कीता ऐ, में आखना कि इसी दिक्खियै हर जेह्ड़ा फादर ऐ, पिता ऐ, ओह् चांह्दा ऐ कि मेरे घर इ'यै नेही कुड़ी होऐ। कुड़ी होऐ ते इ'यै नेही होऐ। कुड़ियां मुड़ें कोला बद्ध प्यार करदियां न अपने पिता गी। मेरी इक बेटी बी है, इक बेटा बी है। में इस गल्ल गी जानना। बाप जेह्ड़ा ऐ, ओह् दोनें गी बराबर प्यार करदा ऐ, लेकिन जेह्ड़े बच्चे न, उं'दे च बेटियां जेह्ड़ियां न, ओह् अपने पिता गी बेटें कोला बद्ध प्यार करदियां न। ओह्दे कारण न, में उत्थै जाना निं चांह्दा, लेकिन एह् सच्चाई ऐ। पूनम बी प्यार करदी ऐ, लेकिन अपने प्यार गी इक प्रैक्टिकल शेप देना, उस प्यार गी ओह्का रूप देना जेह्ड़ा उं'दे पिता गी सिर्फ लफाजी, लफ्जें च प्यार निं देऐ, उसी एस्टैब्लिश करी देऐ कि प्यार एह् होंदा ऐ, इ'यां कीता जंदा ऐ प्यार। किन्ना इ'नें अपने पिता दा, होर किन्ने लेखक होए न दुनिया च, होर किन्ने बड्डे बड्डे कम्म करने आह्ले दुनिया च होए न, उं'दियां बेटियां बी उं'दे कन्नै प्यार करदियां रेहियां न, प्यार करदियां न, लेकिन जो कुछ पूनम होरें अपने पिता लेई कीता ऐ और जिस तरीके कन्नै कीता ऐ और जि'यां करा करदियां न, एह् अपने आप च इक मिसाल ऐ। और इसदे वास्तै में इ'नेंगी मुबारक दिन्ना, इं'दे सारे परिवार गी मुबारक दिन्ना। कर्नल साहब बैठे दे न इत्थै, होर बी इं'दे परिवार दे सारे सदस्य न। और में इस वास्तै एह् सोचना कि इं'दी जेह्ड़ी मिसाल ऐ, ओह् साढ़े सारे समाज वास्तै इक मिसाल ऐ। और एह् कारण न जेह्दे करी इस पुरस्कार कन्नै सम्मानित होने दा मिगी इक खास खुशी ते इक गर्व मसूस होआ करदा ऐ। इक गल्ल होर ऐ कि जेल्लै कुसै गी पुरस्कार मिलदा ऐ ते में निं जानदा ओह् केह् करदा ऐ, ओह्दे दमाग च केह् होंदा ऐ, में अपना दस्सी सकना। जेल्लै मिगी दो चार छे मिली चुके दे न, जेल्लै कोई पुरस्कार मिलदा ऐ, में कुसै दा ते निं आंदा, अपना में सोचना, में सोचना ठंडे दमाग कन्नै, मिगी की मिलेआ पुरस्कार, केह् ऐ जेह्दे कारण मिगी इस काबल समझेआ गेआ ते पुरस्कार दित्ता गेआ। तो इक शब्द ऐ कि उपलब्धियां केह् न, तुं'दी जिंदगी च केह् केह् उपलब्धियां न, उस्सै लेई आमतौर उप्पर दित्ता जंदा ऐ कोई पुरस्कार। उपलब्धियां जेह्ड़ियां हैन, ओह् ते तुं'दे सामनै लगदियां न कि हां, एह् होना ऐ, एह् कीते दा, ओह् कीते दा, ओह् कीते दा। लेकिन मिगी उपलब्धियें कोला बद्ध एह् ख्याल आंदा ऐ कि में केह् करी सकदा हा ते केह् नेईं करी सकेआ, केह् करने दी जरूरत ऐ ते हाली ओह् केह् नेईं कीता जा करदा। अगर कोई पुरस्कार तुसेंगी छड़ी इ'यै ख्याल दिंदा ऐ कि में बड़ा तीर मारे दे न, में बड़ी दुनिया फतह कीती दी ऐ और ओह्दे लेई मिगी एह् पुरस्कार मिलेआ ऐ, ते में समझना कि ओह् पुरस्कार जेह्ड़ा ऐ, ओह् सफल पुरस्कार नेईं ऐ। सफलता इस्सै च ऐ कि ओह् पुरस्कार उसी एह् बी चेता करा कि भाई, सब किश निं होई गेआ, बड़ा किश करने आह्ला ई हली, पिच्छे बी होर एह्दे कोला मता करने आह्ला हा, तूं नेईं कीता, तेरे कोल मौके बी ऐ हे, तूं नेईं कीता, तेरे कोल अग्गे हून जेह्ड़े मौके न, हून तुगी पुरस्कार दित्ता ऐ उ'नें, चेता रक्खेआं, हून सब कुछ करना। It should inspire you. The prize should not satisfy you. Satisfaction is death. It should inspire you to do more and more and more. जिन्ना तुस करी सकदे ओ। इसलेई नेईं कि फिर पुरस्कार लैना। Not for that. पुरस्कार मिली चुके दा तुसें। उस्सै उप्पर रवो, उस्सै कन्नै गुजारा करो, कम्म करो। सो, एह् में तुं'दे कन्नै अज्ज इत्थै शेयर करना चांह्दा हा। मिगी बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि इ'नें दित्ता मिगी अज्ज एह् पुरस्कार, और जिस तरीके कन्नै एह् कार्यक्रम चला करदे न, पिच्छुआं चलदे आ करदे न, में तुं'दे कन्नै ओह् बी शेयर करी सकना, क्योंकि में एह्दा हिस्सा आं, कुंवर वियोगी ट्रस्ट दा, में एह्दा मैंबर आं। इ'नें शुरू च गै बनाए हे जेह्ड़े member, I was fortunate enough to be part of that. लेकिन ओह् तुसें थोह्ड़ा बहुत पता गै ऐ कि यूनिवर्सिटी च प्रोग्राम करदे न, स्कॉलरशिप दिंदे। वीणा होरें थोह्ड़ा जेहा ओह्दे उप्पर प्रकाश पाया, लेकिन में आखना कि इक मल्टी फैसेटेड तरीके कन्नै कम्म करा करदियां न। अज्ज बी इ'नें इक पर्सनल रिक्वैस्ट सहाय साहब गी करी गै ओड़ी ऐ। तुसें दिक्खेआ होना ऐ, ओह् बी डोगरी लेई इक नमां रस्ता खोलने आह्ली चीज ऐ। डोगरी लेई रस्ता खोलने दा मतलब ऐ डोगरें वास्तै रस्ता खोलना। और मी इं'दी एह् चीज बड़ी पसंद ऐ कि इं'दे जेह्ड़े रस्तें दे बारे च सोचदियां न, ओह् सिर्फ एब्स्ट्रैक्ट तरीके कन्नै साहित्य दी मदद नेईं करदी, ओह् पूरी पूरी कम्युनिटी दे बाद्धे लेई, विकास लेई डोगरी गी कन्नै जोड़ियै उस किस्म दे कम्म इं'दे दमाग च आंदे न ते ओह्के कम्म करदियां न। बाकी तुस डोगरी नेईं बोली सकदियां हाली तक जां नेईं बोलियां, एह्दे च तुस चिंता निं करो। डोगरी बोलने आह्ले असें बड़े दिक्खे दे न, ओह् निं करदे किश बी। असें करने आह्ले चाहिदे, असें लोक चाहिदे करने आह्ले। इसलेई पॉलिटिशियन बड़े न, डोगरी च भाशन करदे न, क्योंकि उ'नें वोट लैने होंदे डोगरें कोला। तुसें थोह्ड़ा वोट लैने, तुसें कम्म करना ऐ, तुस कम्म करो। Please comment, like, share, and subscribe to our channel for weekly content of poetry, music videos, artist interviews, roundtables, and cultural dialogues.